मारे नाने रो घर है, चार टेटका बंधिया आगे। पुरानी खूब आयो नी करी ने। हाँ तो दोस्तों, पहले वो वीडियो बताया मैंने, वो क्या है कि वो मेरे मामा जी का घर था, वो नानेरा अभी चार बकरियां बंधी देखी कि नहीं देखी, चार ही बकरियां, ये चार ही अपने नानेरा रो घर है पुरानो, वटे मामा जी रहता। अब मामा जी नयो घर बनायो एक और, तो घर मामा जी रो पोता रो किशन रो घर है। वटे एक और वणा रे छोरा रो भेरूलाल जी रो घर है। अने यो जमीन पूरी मार मामा री रहती जो या हरियो हरियो देखे रा गाँव ऊपर जमीन री है बस वणा री। तो कॉलेज बण्यो है जो वणा जमीन में ज बण्यो तको है। अने यो प्लॉट वणिया कटिया है जो सब अपना मामा जी री जमीन में कटिया तका है। यहाँ पुरानी मवड़ी, अंडा मवड़ा हूँ डोर में पड़तो न खाता में। एटे किंकर रहती जद काटी दी तो गाना कई खबर। घणा बेचा तका है। ठीक है, खूब पियो न मजा करो।